जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। स्वागत है सीजी तनु के रसोई में। त आज मैं आप मन बर लाहूँ बहुत ही आसान तरीका से आम फ्रूटी बनाए के विधि। आम फ्रूटी बनाए बर एकर मेहा पाँच आम ले हूँ, तीन पके वाले आम, दो कच्चा आम। त सबो के छिलका ला निकाल ले हूँ और काट के जार में रख लेत हूँ। पके वाले आम ला भी मेहा काट के जार में रख ले हूँ और एक साथ पीस लूँ। त एकर मेहा 4 चम्मच शक्कर डाल दे हूँ और पीस ले हूँ। कढ़ाई चढ़ा दे हूँ। कढ़ाई में एला प्यूरी ला 5 मिनट के लिए पका लूँ और 2 घंटा बर फ्रिज में ठंडा होए बर रख दूँ। 2 घंटा बाद निकाल ले हूँ और एमे ठंडा पानी डाल के बढ़िया से मिला लेत हूँ। तेकर मेहा छान लेत हूँ, जेमे कि आम के रेसा मन रथे, ओमन ह अच्छा से निकल जही। और मेहा एक गिलास में निकाल के दिखात हूँ, आप मन भी बनाओ और